अच्छा ध्यान दिहल जाओ। करा के धांग दिहल जाओ। ध्यान दे के बाद धांगा धागी नहीं के करे के अभी अभी नाना प्रकार के अंदाज में बहुत सुंदर सुंदर गीत संगीत अच्छा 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 भाव अच्छा अच्छा नृत्य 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 परफॉर्मर नटंकी मिस ज्योति नृत्य करे एंड मिस्टर प्रदुमन परदेसी जी द्वारा ये दोनों जना के कॉम्बिनेशन इतना सुंदर लागत हमरा लागत कि वे भाई अब ये लोग के जौन जोड़ी हनु अब पूछबे मत करी ई जितना बढ़िया भाव पाट खेल देता लोग ई जौन पाट खेल देता लोग न हमरा बुझाता कि अब अनुपम खेर के बस के बात नहीं इनकर जोर लगावे वाला धरती पर कोई हईले नहीं एक एगो चेहरा हमरा लौकता के बानी जेकर नाम तपेश्वर चौहान। हां ए महाराज वहां के त मुंह गइनी दुख के बात बाकी उस स्वर्ग सिधार गइल बा आ जोड़ी जब तक परफेक्ट ना लगे तब तक मजा नहीं आवे दुए गो तो उपाय बा का कि तो उनका आवे के पड़ी आ ना तो इनका हो जा नचनिया के मियां खलीफा जोड़ी है जोड़ी जे मर गइल बउआई आज ताह ना व्यवस्था क देब के तू ही हो जा पहुंच जाए। हां इनके के टेल टाल के वजह भेजी। अच्छा 20 प्रकार के आई लव यू बोलवावत है महाराज मत एक बार आई लव यू घिनवा दे आई लव यू मत बोलवाइए ना मुझे शर्म चलो हो कहीं हो कोई कोई को तारा में फील आवत हम बताइए नहीं कि सकत शर्म बुझाता कबो त्रिशा कर मधु हो कबो कल बुझाता कि मियां खलीफा हो कबो कल बुझाता कि साक्षात सोनिया लियोनी के दर्शन कोई कोई को तारा में फील आवत हमरा आंख पर पर्दा पर ए महाराज छोड़ी अब हम का कही हद भाई यार ये गाते हैं वो गाते हैं क्या गाते हैं ये इतना फुहर फुहर स्टाइल करता है ई भाव करता है पानी ई दोनों हिस्टीरिया के पेशेंट हैं बेटा बाबू एताई ने एगो कोन परू एगो कोन परी ओ या आ दौड़ के दोनों एक दूसरे के इतना जोर से धरत ना सा हमरा बुझाता नो कि जैसे भरत मिलाप होत हो भरतो मिलाप में राम जी अपना भरत के इतना जोर से नहीं खंधैले जितना ई दोनों जना धरत आ ये इतना गंदा सीन करत लोग रवा सब देखत नहीं महाराज जाके जूता नहीं खाते महाराज का होई कोई पहनले बा पहनले बा तो एक आदमी जूता पहनले आवे आवे मोजा छोड़ के ना आ जूता पहनले आई जूतवा खोल के हां जूतवा खोल के हां जूतवा खोल धो दे अब महाकाल का मोजवा इनका नकवा तर ले जाके सुंघा के प्राण खींच ले ये जनता सब जानता है तुम क्या जानता है फिर भी इन महान जनता के समक्ष इतना क्यों बनता है जबकि ये भी जानते हो कि जला डालना ही आग का लक्षण है फिर जानबूझकर उस आग में क्यों फानता है ये मर्द का जुबान है मरते दम तक वही करता है जो भी मन में ठानता है लेकिन अपने आप को भी परदेसी डार्लिंग इतने गिरे हुए मत समझना क्योंकि इन हिजरों के दलों में तेरा भी एक पर्दा लेकिन ओनी है हिजरे के दल में आई देखी तो पुरस्कार आई हमारा नृत्यांगना के पुरस्कार देने बड़ी सुंदर YouTube चैनल हेला पैसा ला जाना चैनल के तले हमने के वीडियो रहा सबके एक पर एक देखे के मिलत होई रंजय सम्राट YouTube चैनल चाहब कि जेकरा जेकरा पास फोन होके YouTube खोल के चैनल सब्सक्राइब करिया खूब हमने के वीडियो देखी आशीर्वाद प्यार दी कॉल ले ले बनी ना जी सब्सक्राइब करवाई नहीं हरवा बहुत सुंदर सब लोग से आग्रह बा के रंजय सम्राट जोन YouTube पर चैनल बा ओकरा के सब्सक्राइब करी जा खूब मजा ली भगवान भी माटी के ठोका बा ठीक बा हां जी फार्मा उनका भी कोई गो बा कोई गो बा करोड़ों फार्मा बा कोई बा काहे कि मटिया एके गो हो हां एके गो हो आ जौना फार्मा में डाल देते रहे तय प्रकार के रूप निखर के चली केहू इतना सुंदर हो जाता कि देखते मनवा फिदा हो जाता आ केहू इतना खराब हो जाता कि ओकरा के अनहार में देख ल त बुझाई कि साक्षात भूत बाबा के दर्शन भाग रे भाग तो भगवान ने नो बनावत ऐसे भगवान जब इतना निमन चेहरा देले बा इतना निमन शरीर देले बड़े
तो कुछ वक्त वैभव भंजन में भी बिताओ, खाली जन मनोरंजन से काम ना हो, क्योंकि बड़े भाग मनुष्य तन पावा, सुर दुर्लभ सद ग्रंथन 84 लाख जोनी भ्रमण कैला के बाद ई शरीर मिलल बा। तो तनी सत भगवान के भजन कीर्तन कोई जरूरी बनो, बाकी रावते जब माया में लोग अधूरा जाता तो हई जवानी रहले ना रह जाई, अगर जह दिन जवानी ढल जाई तो ई भजनीय कामे आई कि बुढ़ापा तो